भाई आलोक शर्मा जी मोला कविता पढ़े बर उठाइस, भगवान ओहू ल उठा लय। वाह, वाह। हंसे के बात नो भाई, मैं कविता पढ़े बर उठाए बर बोले हंव, ओती बर उठाए बर नहीं बोले हंव। हंसत हव त गलत हव। भगवान ओखर लंबी उम्र देवय, जतका कवि हे ओखर उम्र ओखर लग जाए, कवित्री भर के छोड़। मोर परिचय दिस आलोक भाई ह, आधा अधूरा परिचय, बाकी परिचय मैं दे देत हंव। मैं रामानंद त्रिपाठी, हास्य व्यंग कवि, बेमेतरा से पहुंचे हंव। एक झन मोर बाई हे, उहू मोर खुद के हरे। वाह, वाह, वाह। पर्सनल, प्राइवेट। तीन झन मोर लइका हे, उहू मोर खुद के हवय, उहू मोर पर्सनल, प्राइवेट। मैं ब्राह्मण आदमी हंव, पूजा पाठ घलक करे ल जानथंव, बर बिहाव घलक करा लेथंव, अउ मरनी हरनी घलक जानथंव, त सब करा लेथंव, लेकिन कोन सा मंत्र ला कहाँ पर पढ़ना हे, तेने भले नहीं जानंव। बढ़िया, बढ़िया, बाकी सब जानथंव। ए अवसर भाई अउ आलोक भाई मोला फोन करिस कि त्रिपाठी जी, आप ला कविता पढ़े बर पहुंचना हे, कतका लेबे बता। मैं कहेंव कृष्णा भारती आए हे, अइसे त नहीं लगे कि कहेंव त नहीं, ओला तेहू चेकी। त मैं कहेंव कृष्णा भारती आए हे, ओखर ले 500 रुपया कम कर देबे कि मैं तोला 500 बुलाए हंव, ओखर हिसाब से तैं आ जाबे। मैं तत्काल आ गेंव, आपके नेवता स्वीकार कर लेंव। बहुत बढ़िया महाराज। आप ला हंसना बहुत जरूरी हे। काबर, आप मन गधा ल कभू देखे हो का हंसत हुए? नहीं देखे हो ना? हाँ, जउन दिन गधा हंसे ल धर लिही ना, मान के चल वो आदमी बने कगार में हवय। बढ़िया, बढ़िया। अउ आदमी कहीं हंसना बंद कर दिस, मान के समझो गधा बने कगार। तेकर सेती हंसना बहुत जरूरी हे। जो हंसा वो फंसा, फिर उसका घर बसा। बढ़िया, बढ़िया। जो हंसा वो फंसा, फिर उसका घर बसा, और जिसका घर बसा उसके बाद वो कभी नहीं हंसा। बढ़िया, बढ़िया, बढ़िया। जो हंसता है वो सीधा स्वर्ग में जाता है, जो हंसता है वो सीधा स्वर्ग में जाता है, और जो हंसाता है वह स्वर्ग में नहीं जाता, वो जहां जाता है वहीं पर स्वर्ग बनाता है। वाह, बहुत सुंदर, बहुत सुंदर। तरह तरह के वेराइटी के कवि हमर बीच में आए हे, कोनो ल लाए हे, कोनो ल बुलाए हे, मोला डायरेक्ट टपकाए हे। बढ़िया, बढ़िया। भाई अवसर जी के अउ आलोक जी के फोन आइस कि आप ला कविता पढ़े बर आप ला पहुंचना हे, अशोका में आना हे। मैं तुरंत हाँ कह देंव, काबर के आदमी के भरोसा कम, फोन के ज्यादा करथे। बढ़िया, बढ़िया, बढ़िया। फोन अउ मोबाइल अइसन भरोसा के लायक हे, अगर कहीं कोनो जगह जाना हे अउ पूछथे कहाँ हस, बस ए दे पहुंचने वाला हूँ कहिथे, भले घर ले नहीं निकले रहे, अतका भरोसा के लायक हे। एक बार एक औरत अपन गोसइया ल पीटत रहय, मैं ओ मेर पहुंच गेंव, का करथस? मैं पीट लेथंव तब बताहूं। अरे का करथस बताबे? त मैं अपन गोसइया ल फोन लगाएंव, त एक झन औरत के आवाज आइस, अउ ओमा औरत ह बोलत रहय, जिस व्यक्ति को आपने फोन किया वो अभी बिजी है। बढ़िया, बढ़िया। तेखर सेती पीटत हंव। शुरू शुरू में का हे, मोबाइल के चलन कम रहय, जगह जगह एसटीडी पीसीओ रहय, एक ठन एसटीडी पीसीओ में लिखा रहय, यहाँ मोबाइल से शादी किया जाता है। महूं हड़बड़ा गेंव, यहाँ फोन से शादी किया जाता है, मोबाइल से शादी किया जाता है, कइसे करथे बता। तुरंत चल देंव, बोलथे, ए मेर आ, ए मेर बइठ, मैं बतावत हंव। मैं बइठ गेंव, बता कइसे करथे बता। त बोलथे, अगर कहीं मंगनी हे त 1 दबाबे, अउ सगई हे, सगई हे 2 दबाबे, अउ शादी हे, शादी हे 3 दबाबे। मैं कहेंव, दूसर बिहाव करना हे, काला दबाय लगही? वो कहिथे, पहली पत्नी गला ल दबाबे। अइसे तरह तरह के बात होथे, बात में हास्य बन जथे। ये कवित्री जोन बचेली ले आए हे, बहुत बढ़िया श्रृंगार रस लिखथे। अउ अन्नपूर्णा पवार, दू झन जो कवित्री हमर बीच में हवय, वो वीर रस, ओज रस बहुत बढ़िया लिखथे। एक बार बचेली वाले कवित्री किथे कि कइसे त्रिपाठी जी, आपके तबीयत खराब खराब कस लगथे? का होगे बता। त मैं कहेंव मोर तबीयत ह बहुत खराब खराब हे, तहीं बता का करना हे। तो कहिथे अइसे करबे, मंच में आबे, त हमर तीर में बइठ जाबे कहिथे। मैं फटाक से ओखर तीर में बइठ गेंव। फेर पूछथे अब कइसे महसूस होवत हे? मैं कहेंव गुलाब के पास में कांटा बइठे हे, अइसे कस लगत हे। बहुत बढ़िया श्रृंगार रस के कविता लिखथे। मोला कहिथे, त्रिपाठी जी, आप श्रृंगार रस, गीत गजल नइ लिखव, आप हास्य लिखथव। त मैं कहेंव, तोर कहाँ सुरीली गला, मोर कहाँ फटी बांस की गला, दोनों गला मिला के दोगला कइसे हो सकत हे? तेखर सेती मैं श्रृंगार अउ गीत नइ लिख सकंव, हास्य लिखथंव। श्रृंगार अउ गीत वो लिखथे, जउन प्यार मोहब्बत करथे। मैं डायरेक्ट शादी करथंव। तभो ले मोला कहिथे कि कुछ लिखे कर, त मैं एक हास्य के कवि जब श्रृंगार लिखथे तो कइसे लिखथे, त आपके सामने ढीलत हंव। स्वागत, स्वागत भाई। बेंदरी जइसे चेहरा तोर, वाह, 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 वाह। तउन म लाल लिपस्टिक लगाए, बेंदरी जइसे चेहरा तोर, तउन म लाल लिपस्टिक लगाए, अइसे दिखत हवस टूरी जइसे मुसवा खाए। वाह, वाह, वाह। बेंदरी जइसे चेहरा तोर, तउन म लाल लिपस्टिक लगाए, अइसे दिखत हवस टूरी जइसे मुसवा खाए। उत्तर दक्षिण आँखी तोर, उत्तर दक्षिण आँखी तोर, तोर मेचकी जइसे चाल, अउ कूद कूद के जब तैं चलथस, नाक का हवय बुरा हाल। बढ़िया, बढ़िया। उत्तर दक्षिण आँखी तोर, तोर मेचकी जइसे चाल, अउ कूद कूद के जब तैं चलथस, नाक के हे बुरा हाल। कौआ जइसे तोर मीठी बोली, कौआ जइसे तोर मीठी बोली, अउ घोड़ी जइसे ओठ, एक बार तो पलट के देखही, मुठा म करही ठोठ। बढ़िया, बढ़िया। अइसे मैं श्रृंगार लिखथंव, त बोलथे, ठीक हे भई, तैं हास्य लिखे कर।